जोहार, नमस्कार। नागपुरी गोइट चैनल में आपने मन कर स्वागत है, अभिनंदन है। आपने कर संगी योगेश कुमार महतो। आपने मन कैसन ही? हमके लागल कि सब कोई कुशल मंगल होवे, हमरो कुशल मंगल ही। सबसे पहले आपने मन के हम धन्यवाद देवे के चाहिए कि आइज हमर जे नागपुरी गोइट चैनल है, जे नागपुरी गोइट परिवार है, सेकर सदस्य मन कर संख्या 5000 प्लस हो गया और ये आपने मन कर हमार संगे जुड़े, आपने मन कर दुलार देवे, प्यार देवे, सेकर आइज उमंग कर दिन हके, खुशी कर दिन हके और आपने मन के हम धन्यवाद देवे के चाहिए कि हमार संगे जुड़ के एगो नागपुरी भाषा साहित्य के आगे बढ़ाए कर काम करे में आपने मन कर योगदान होवत है। इसीलिए हम अपने मन से जुड़े कर संगे संग अपने मन के धन्यवाद और आभार व्यक्त करे कर कोशिश करत ही। उतना बड़ काम तो करे नहीं पा रहा, लेकिन अपने मन के प्रयास करत ही कि अपने मन कर जे जिज्ञासा है, जे उमंग है, से की जरूर कोशिश करब। और आइज कर बाद अगला जे वीडियो आवी, सेकर में बहुत सारा मन कर मांग है कि सर नवा चांद और गोपी चांद कर एगो वीडियो आपने बना देती, कहानी बता देती तो बहुत बेस होता। तो हमार प्रयास है कि अगला जे वीडियो अगर आवी तो प्रयास करब कि नवा चांद गोपी चांद कर जे कहानी है, जे लोक कथा है, से के पूरा भाव स्वरूप कहानी कहब, जेके सुन के अपने मन कर हिया समाये जाए, अपने मन कर आँख भर जाए। कहानी के इसन कहे कर प्रयास करब, अपने मन के सुने के लिए अच्छा लागी। ऐसे भी कथा जे होवेला, कहानी जे होवेला, कहे कर कला होवेला, उकर में जे गीत है, उकर में जे भाव है, से के अपने मन सुन के उकर उमंग और उत्साह के जान सकीला। आज विशेष तौर पे आप धन्यवाद देवे के लिए ही हम उपस्थित होली कि अपने मन हमारे चैनल में 5000 सदस्य जुड़ गेली और लगातार जुड़े कर प्रयास करे के लायक हैं। बहुत सारा आदमी मन जुड़े के लायक हैं। ये हमरे कर नागपुरी भाषा साहित्य ले एगो शुभ संकेत है के और अपने मन से भी गुजारिश है कि यह लखे प्यार दुलार और आशीर्वाद बनाए के रखे राखू। हम समय समय से बेरा सिरे से अच्छा अच्छा वीडियो मन लानते रहो, पढ़े लिखे से लेके भाषा साहित्य संस्कृति मन से। तो बीच बीच में बहुत सारा कमेंट बनावत रहे कि दादा तनिकुन आपने बता देते कि एखन जे एस सी कर समय चलत है, तो जे एस सी सीजल में कौन कौन किताब मन पढ़े के है और ये किताब मन कहाँ उपलब्ध होवेला, कैसे उपलब्ध होवेला। तो इकर भी पूरा विस्तार से हम चर्चा करब कि झारखंड में कहाँ कहाँ झारखंड से संबंधित हमरे का नागपुरी से संबंधित किताब मन भेटाई, जेके आपने मन कीन सकीले, उकर बारे में भी थोड़ा थोड़ा चर्चा करब। ये आपने मन कर फायदा ले करल जाते, केकरो प्रचार प्रसार नहीं करल जात, इके भी ध्यान दे के चले के। दूसर बात है कि नागपुरी साहित्य कर विकास, नागपुरी भाषा साहित्य कर विकास में जब तक किताब बिकी नहीं तब तक साहित्य कर विकास होवी नहीं। इसीलिए किताब भी बेचाए जरूरी है। लेखक मन बहुत मेहनत से किताब के लिखे न, खर्चा करके छपवाए न, लेकिन नहीं बिचाए कर चलते मन कर रचना जो मन कर अभिव्यक्ति है से पाठक मन ठिन नहीं आवे पारेला। तो ये भी बहुत ज़रूरी चीज़ है कि नागपुरी साहित्य कर विकास ले किताब मन कर पठन पाठन होए चाहे, उकर खरीद बिक्री होए चाहे, जेकर से साहित्य कर विकास आगे डहर धर सकेला। और एगो हम विशेष बात लेके यहाँ उपस्थित होई, हाजिर होई कि बहुत सारा मन के, बहुत सार मन के समस्या मन होएला, कुछ कुछ नागपुरी साहित्य मन से, कुछ संस्कृति से, कुछ ऐसा भी बातचीत मन करे के चाहेन हमर से, कुछ सवाल जवाब करे के चाहेन, से मन ले व्यवस्था करे कर प्रयास करत ही कि सप्ताह में एक दिन आपने मन कर कमेंट जे करील, आपने मन जे कमेंट करील, कुछो सन सवाल रही, कुछो सन जवाब रही, तो प्रयास करब कि आपने मन कर उस सवाल जवाब के, चाहे उस तरह कर बात मन के अपने मन से शेयर करके उकर जवाब देवे कर प्रयास करब। तो आपने मन भी कमेंट कर सकीला, बढ़िया बढ़िया कमेंट कर करो, जैसन भी जे चीज़ में हमार कमी है सेखे भी बताब, जे अच्छा है सेखो बताब और जे और अच्छा हो सकेला उके भी आपने मन बताब। तो ये हमारे लिए भी फायदा होगी और हमारे चैनल में अच्छा अच्छा चीज़ मन के डाले कर हम प्रयास करब और अपने मन से जुड़े कर ज़्यादा हमार जे जिज्ञासा है, जे मानसा है से सफल होगी। तो मूल बात कि नागपुरी से संबंधित जे किताब मन है तो आपने मन के ध्यान रखे के कि जे एस सी से संबंधित जे आपने मन कर सिलेबस है सेकर से संबंधित मूल रूप से 4-5 किताब पढ़े है, जेकर में व्याकरण किताब मन है, जेकर में आपने मन देख सकिल कि जोन भी व्याकरण नागपुरी का बहुत अच्छा है, जैसे नागपुरी सदानी व्याकरण है, चाहे नागपुरी भाषा का संक्षिप्त परिचय पंडित योगेंद्र नाथ तिवारी का है, नागपुरी सदानी व्याकरण जे डॉक्टर उमेश नंद तिवारी और डॉक्टर शकुंतला मिश्रा कर है, उकर भी पढ़ सकीला। संगे संग आपने मन फादर पीटर शांति नौरंगी कर नागपुरी व्याकरण भी पढ़ सकीला। और भी बाजार में जे भी व्याकरण उपलब्ध है से के आपने मन देख सकीला, जे आपने मन के पढ़े में सुविधा हो सकेला। दूसर है नागपुरी लोक साहित्य। तो नागपुरी लोक साहित्य कर एक एगो बहुत बढ़िया किताब हम बता दो तो हमके लागेल क्योंकि पढ़ल से आपने मन के फायदा होगी। नागपुरी कर लोक साहित्य है, नागपुरी कर लोक साहित्य भुवनेश्वर डॉक्टर भुवनेश्वर अनुज कर किताब के पढ़े के चाही, वो बहुत बढ़िया किताब है। उकर में लोकगीत के लिए भी पढ़ सकीला, लोक कथा के लिए भी उकर में पढ़ सकीला। और संगे संग अगर लोकगीत और लोक कथा के बारे में पढ़े के है तो आपने मन डॉक्टर गिरधारी राम गंजू गिरिराज कर किताब है उनकर झारखंड कर लोक संगीत के आपने मन पढ़ सकीला। उकर साथे अंगना किताब है नागपुरी लोक कथा संग्रह के पढ़ सकीला। और अपने मन एक बनकेवरा भाग 1 है जेके आपने गद और पद दियो भाग के पढ़े के है, जेकर में 32 गो कविता है और 8 गो कहानी है, एक संगे लेख है, निबंध है, चाहे नाटक है, से के आपने मन के पूरा पढ़े के। तो ये सब जे किताब है से के आपने मन के पढ़े के चाही। और हिने हुने से जे नोट्स वोट्स झूठो मूठो में परेशान रहे न मन और उके से बाचे के चाही, काले कि बाजार में हजार तरह कर आदमी मन लागल हैं पैसा कमाए के लिए, बेचे के लिए, तो तरह तरह कर चीज़ मन भी भेटाएल और उकर से आपने मन के सफलता में हो सकेल कुछ त्रुटि रह जाए तो फिर आपने मन सफल नहीं हो गए। से लिए ध्यान रखे के कि बढ़िया किताब के पढ़ल से बढ़िया नंबर मन भी जुमेल और उकर में जानकारी भी उपलब्ध होएला। तो एखन जे नागपुरी का जे किताब मन उपलब्ध है तो सबसे पहले अगर नागपुरी कर किताब कहूँ उपलब्ध है तो झारखंड झरोखा रांची है, जेकर जे रातू रोड ट्रैफिक जगन है, न्यू मार्केट में उपस्थित दुकान है, जेकर में झारखंड से संबंधित 9 भाषा से संबंधित जे जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा से संबंधित किताब हुआ पूरी उपलब्ध है। अपने मन हुआ जाए के किताब किन सकीला, हुआ हर बरन कर किताब मिलेला, हर भाषा कर किताब मिलेला और पूरा झारखंड कर किताब हुआ देखे के लिए मिली, आपने के किने के लिए मिली। हुआ हर तरह कर बुक, हर तरह कर किताब उपलब्ध है झारखंड झरोखा रांची में। उकर संग संग रांची में ही और बहुत जगह सुप्रिया बुक है, चाहे पुस्तक महल है, ओम बुक्स है और पुस्तक जगत है। इकरो में आप झारखंड से संबंधित झारखंड झरोखा कर प्रकाशन से संबंधित किताब मन उपलब्ध है। इके भी आपने मन देख सकीले जे नागपुरी से संबंधित भी किताब मन है और भी किताब मन है। हजारीबाग में आपने मन देख सकीला कि हजारीबाग में भी बहुत जगह किताब मन कर बहुत दिक्कत होत रहे, तो हजारीबाग में भी आप किताब उपलब्ध है। गौतम बुक है, रोजगार बुक है, रोजगार बुक सेंटर है और गौतम बुक सेंटर हजारीबाग में, वहाँ से भी आपने मन खोरठा नागपुरी भी और भी बहुत सारा भाषा का किताब मन किन सकीले जे के जैसन जरूरत है। नागपुरी का किताब सब जगह उपलब्ध है। बोकारो में भी नागपुरी का किताब उपलब्ध है। स्टूडेंट फ्रेंड्स किताब दुकान है, उकर में भी आपने मन किताब किन सकीले, उकर में भी किताब उपलब्ध है। धनबाद में भी उपलब्ध है किताब, फॉर्म सेंटर धनबाद में है, हुआ भी झारखंड से संबंधित चाहे नागपुरी कर संबंधित किताब मन उपलब्ध है। नागपुरी कर किताब मन हुआ से आपने मन किन सकीला। चाईबासा है, चाईबासा में भी झारखंड से संबंधित ट्राइबल रीजनल लैंग्वेज से संबंधित जो जनजातीय एवं क्षेत्रीय भाषा से संबंधित किताब मन उपलब्ध है। विवेक भारती चाईबासा है, हुआ भी किताब मन उपलब्ध है। झुमरी तलैया में भी किताब उपलब्ध है। नागपुरी का शर्मा बुक सेंटर है, वहाँ आपने मन जाए के किताब देख सकीला। गुमला में भी किताब उपलब्ध है, गुप्ता बुक सेंटर है, आपने मन गुप्ता बुक सेंटर में भी जाए के किताब देख सकील, वहाँ भी किताब आपने मन के मिली झारखंड से संबंधित, नागपुरी से संबंधित, नागपुरी कर और भी किताब मन आपने मन देख सकीला। लोहरदगा में भी आपने मन के किताब उपलब्ध है, लोहरदगा में भी आपने मन जाए के देख सकीला कि रायकल अग्रवाल बुक सेंटर है, वहाँ देख सकीला, चाहे छात्र बुक है चाहे विद्यार्थी बुक सेंटर है, इकर में भी आपने मन नागपुरी से संबंधित किताब मन के देख सकीला। इकर अलावे घाघरा में भी है, साहित्य सदन घाघरा है, जहाँ पे साहित्य से संबंधित बहुत सारा पुस्तक मन उपलब्ध रहेला और हुआ भी आपने मन नागपुरी कर किताब जाए के कीन सकीला, पढ़ सकीला और बढ़िया नंबर लाइन सकीला। बहुत सार मन का कमेंट रहे कि आपने के बता देते एक बार तो बहुत उपयोगी होता। तो आपने ही मन कर लाभ ले, आपने ही मन कर फायदा ले, आपने ही मन के बताए कर उद्देश्य से ये वीडियो का हम बनात रही कि कहाँ कहाँ किताब मन अपने मन ले सकीला और किताब मन उपलब्ध है। तो बढ़िया किताब पढ़े से अच्छा रहेला और किताब पढ़ल से ज्ञान भी होएला और संगे संगे टीचर का भी मार्गदर्शन जरूरी है। शिक्षक मन से भी अपने मन सलाह विचार लेते रहो, शिक्षक मन से पढ़ सकीला और आगे बढ़ सकीला, कोनो दिक्कत नखे। और जे भी दिक्कत होवी होवत है अगर नागपुरी में कोई, तो कमेंट भी कर सकीला। हम प्रयास करब के सप्ताह में एक दिन कमेंट आपने मन के लेवे कर प्रयास करब, जेकर में आपने मन के कोई तरह कर दिक्कत अगर नागपुरी भाषा साहित्य से संबंधित है तो ओकर पे कुछ हल्का फुल्का चर्चा करल जा सकेला, अपने मन से बात करल जा सकेला। तो जते नागपुरी कर किताब पढ़ब, अपने मन के ज्ञान बढ़ी। हमरे नागपुरी आदमी मन सब कोई तनिकुन धीरे काम के करेला, तनिकुन अपन जे आगे बढ़े कर जे क्षमता है से के जल्दी प्रदर्शित नहीं करेला। से ले तनिकुन ध्यान आपने मन के राखे के चाही और बढ़िया से पढ़े के चाही। संगे संग हमर ऑनलाइन क्लास भी चले के लागी, अगर आपने मन हमर से भी जुड़े के चाहे तो ओकर में भी जुड़ सकीला। और लगातार एखन हमरे ऑनलाइन क्लास में भी हम उपस्थित होवत ही और लगातार हमर ऑनलाइन क्लास भी चलत है, तो आपने मन ओकर भी लाभ ले सकीला। बहुत कम फीस और बहुत कम में आपने मन के पूरा नागपुरी साहित्य कर ज्ञान कराए कर प्रयास करे के लागी। तो और से ले आपने मन हमर से भी जुड़ सकीला। MCQ वगैरह भी दिक्कत होवत है उमन भी जुड़ सकें ना। तो प्रयास करत है कि जे भी हमरे साथे जुड़त हैं से मन कर अच्छा होवे, अच्छा ही सोच के हमरे आगे बढ़े के लागी। तो यही लखे हमरे नागपुरी साहित्य समाज और संस्कृति से संबंधित बहुत सारा बात मन के करते रह बीच बीच में और भेटाते रह। बेरा सिरे से कुछ कुछ नया नया विषय वस्तु के लेके भी आओ। और आपने मन जहाँ जहाँ किताब मन के अगर किने के चाहिए तो आपने मन किन सकीला, जैसन भी व्यवस्था करके अपन मने अपने मन किताब किनू, पढ़ू और अच्छा पढ़ू और बहुत अच्छा हो सकेला। इकर संगे संगे वीरेंद्र कुमार महतो कर भी एगो किताब है, उके भी आपने मन MCQ कर रूप में देख सकील, उनकर में भी बहुत सारा जानकारी है, वो किताब भी पढ़ सकीला। तो अलग अलग बहुत सारा किताब है और भी बहुत सारा नागपुरी कर किताब मन है, लेकिन एखन जे जेएसएससी से संबंधित बात रहे सेल बता ली। और नागपुरी कर बहुत सारा राइटर मन कर किताब है, लेखक मन कर किताब है, हमरो कर किताब मन है, से कि आपने मन झारखंड झरोखा रांची से किन सकीला, हुआ भी एखन किताब मन उपलब्ध है। और तनिकुन ये भी ध्यान रखे के है कि हमरे जते किताब पढ़ब, जते किताब छपी, जते किताब बेचाई, उतने नया राइटर मनावे, उतने नया लेखक मनावे और उतने हमरे कर साहित्य संस्कृति मन मजबूत होई, जेकर से हमरे आवे वाला समय में नागपुरी भाषा के टिंगासन ऊपरे लेके में सहायता कर सकीला। तो आइज लागिन इतने और सब कोई के एक बार फिर से धन्यवाद और आभार व्यक्त करत ही कि हमर संगे 5000 कर एक बड़ा सदस्य परिवार बन जाए नागपुरी गोइट चैनल में। तो नागपुरी गोइट चैनल कर बहुत बड़ सफलता है कि आपने मन इतना दुलार प्यार देवत ही। इकर लागिन फिर से एक दाव आपने मन के आभार व्यक्त करते आइज लागिन इतने। जोहार, जय हिंद।